थर में वसकारे जी मुंद खुशियों खणी ईंदी आहे। ख़ास तौर ते वसकारे जे सावणी जे महीने में सावणी जा सकाफती जेके त्यौहार आहिनि उहे तमामु घणियूं खुशियूं खणी ईंदा आहिनि ऐं उहे सकाफती त्यौहार उन में ख़ासि तौर ते तीज खां वठी जेके ॿिया ख़ुशी जा त्यौहार ईंदा आहिनि उन में कानूड़ो बि हिकिड़ो त्यौहार आहे जेके ॻोठनि में वॾे ज़ोर शोर सां मल्हायो वेंदो आहे। वसकारे जूं जॾहिं बरसातूं रौनकूं थर साई चादर ओॾींदो आहे त हिते ई जेके आहिनि सो गीत गूंजी उथंदा आहिनि, कानूड़े जा गीत गूंजी उथंदा आहिनि। घर घर में कानूड़ो ठाहियो वेंदो आहे ऐं कानूड़ो जी रस्म सां गॾु कानूड़े जा लोकगीत बि ॻाया वेंदा आहिनि। हिते मिठी जे शहर में हिन वक़्तु असां मेहरा कॉलोनी में मौजूदु आहियूं। उते कानूड़ो ठाहियो वियो आहे। उते औरतूं कानूड़े जा गीत ॻाए रहियूं आहिनि। नौजवान जेके आहिनि सो औरतुनि सां गॾु कानूड़े जा गीत ॻाए रक़्स करे रहिया आहिनि, रासूड़ा पेश कया पिया था वञनि। ही थर जा लोकगीत आहिनि ख़ासि तौर ते कानूड़े जे हवाले सां। ऐं जॾहिं तरायूं भरियल हूंदियूं आहिनि तॾहिं ही जेके आहिनि सो कानूड़ो खणी उते पहुचंदा आहिनि। उते बि ही गीत लोकगीत जेके आहिनि सो ॻाया वेंदा आहिनि ऐं कानूड़े जी रस्म जे दौरान तमामु घणूं ख़ुशियूं जेके आहिनि सो मल्हायूं वेंदियूं आहिनि। ऐं थर में थधिड़ी, कानूड़ो, तीज जा ॿिया खोड़ सारा त्यौहार आहिनि जेके ॻोठनि में पींघूं ॿधण खां सवाइ कानूड़े जूं रस्मूं मल्हायूं वेंदियूं आहिनि। अचो त हिननि सां ॻाल्हि ॿोल करियूं त उन कानूड़े जो छा मक़सदु आहे। हीअ असांजे त्यौहार ईद जेको थधिड़ी आहे जो कृष्ण नाले भॻवान जे नाले असीं सॼे नंढा वॾा सभु ख़ुशी कंदा आहियूं ऐं ईद मल्हाईंदा आहियूं। ऐं एकासना रखे या तीज या रासूड़ो सभु कृष्ण भॻवान जे नाले ते कानूड़ो रखे ऐं जेको असीं ख़ुशियूं मल्हाईंदा आहियूं। ऐं ख़ासि करे पाकिस्तान जे मुल्क चाहे हिंदू चाहे मुस्लमान सभिनी लाइ करे दुआऊं घुरंदा आहियूं ऐं असांजी तमना बि क़बूल कंदो आहे। कानूड़ा आहिनि इहो ख़ुशियूं मल्हायूं पिया। हा 12 महीना अचनि था, नंढो वॾो ख़ुशियूं हुजे थो। तीज कानूड़ा सभु कुझु मल्हायूं था, ख़ुशी करियूं था। पंहिंजी तरायूं भरजनि थियूं, वसकारो थिए थो, तंहिंमें वञी कानूड़ो वेचारियूं था। कानूड़े जो त्यौहार जोश खरोश सां थर जे ॻोठनि वाहण वसजनि में मल्हायो पियो वञे ऐं कानूड़े जा गीत रासूड़ा ॻाया पिया था वञनि ऐं थर जे लोक धुननि ते थरी औरतूं ॿार ॿुढा वॾा कानूड़े जा गीत ॻाए ही कानूड़े जी ख़ुशी मल्हाए रहिया आहिनि। खाटाऊ जानी, KTN न्यूज़, मिठी थरपारकर।